जय जोहार संगवारी हो, मैं हूं नवीन अउ आज हमर संग हे अमित जोगी जी, जेन अभी-अभी रिहा होके आए हे जमानत म। अमित जोगी जी, का लगथे, का आप मन बहुत, मतलब, आरोप लगात रहा सरकार ऊपर कि, मतलब, बदलापुर के राजनीति करत हे? सबले पहली त मैं ईश्वर ला धन्यवाद देना चाहत हंव अउ ईश्वर कस मोर बाबूजी ला, मोर माँ ला, मोर सुवारी रिचा ला, अउ जतका मोर वकील मन रहिस हे अउ डॉक्टर मन रहिस हे, जोन अतका कठिन बेरा म मोर ढांढस बांधे रहिन, उमन ला मैं धन्यवाद देना चाहत हंव। संगे संग हमर छत्तीसगढ़ के सरकार बड़ धूमधाम से राष्ट्रपिता बापू के 150वीं जयंती मनात हे, पदयात्रा करत हे, त मैं आप मन के चैनल के माध्यम से सरकार ले केवल पांच प्रश्न पूछना चाहत हंव। सरकार के कार्यकाल ला अब 8 महीना हो गे। 8 महीना म हमर छत्तीसगढ़ म दारू के दाम, दारू के ब्रांड, दारू दुकान के काउंटर, दारू दुकान खोले के समय सब बढ़ा दिस। अभी-अभी हमन सुने, म्हणजे लखमा जी के बयान आय रहिस हे, आबकारी मंत्री, ओकर कहना हे कि लोग चाहते नहीं हे कि दारू बंद होए, ऐसे आवेदन आथे ओकर पास कि दारू दुकान और खुले, ओकर बर आवेदन आथे, ऐसे बोला। लबारी बात करत हे। जोन कांग्रेस पार्टी के जन घोषणा पत्र रहिस हे, ओमा स्पष्ट रूप से एमन लिखे रहिन कि हमर सरकार बनही तो प्रदेश म जतका दारू दुकान चलत हे, एक-एक दुकान म ताला लग जाही, ये बोलत रहिन। पूर्ण शराबबंदी के वचन ले रहिन, किरिया खाए रहिन। अउ अब जब सरकार में आ गए हे, त बोलत हे कि जनता नहीं चाहत हे, त 68 विधायक अइसने जीत गए। त आज 8 महीना के बाद ये स्थिति हो गए कि हमर छत्तीसगढ़ पूरा देश म नंबर 1 राज हो गए। का चीज म? दारू बिक्री के मामले म नंबर 1 हो गए। दूसर सवाल जोन मैं सरकार से करना चाहत हंव कि आप मन अतका गौठान खोले हव, गांव-गांव म गौठान के निर्माण करत हे। जो मस्तूरी के हालत आप मन जानत हो, मस्तूरी लोहरसी गांव म? हाँ, 25 गाय के मैं आज जोन खुलासा करना चाहत हंव, आज से 2 महीना पहली जब पाली तानाखार म एमन गौठान के उद्घाटन करे रहिन हमर मुख्यमंत्री जी, त ओ गौठान म 2 महीना बाद ना ओमा चारा रहिस, ना चरवाहा रहिस अउ ना ही गाय रहिस। अउ जोन ये शेड बनाए रहिन, उहू बरसात म भसक गिस। त मैं एक-एक जिला म गौ रक्षा जांच दल के गठन करे रहेंव। तो का वो अभी कुछ रिजल्ट आया? अउ जोन रिपोर्ट आए हे, आप मन सुनव त चौंक जाव। हमर प्रदेश म अब तक 3000 गाय गौठान म भूख के कारण, बीमारी के कारण, रोड एक्सीडेंट के कारण सिरा गए। तो आप मन ला का लगथे, गौठान, मतलब, छत्तीसगढ़ बर लागू, मतलब, ठीक-ठाक फुलफिल नहीं होवत हे, ऐसे ओकर अलावा? सरकार के सबले बड़का ये योजना हवे, अउ एमा सबले ज्यादा भ्रष्टाचार होवत हे। ये गौठान घोटाला म पर्दा डाले बर ये सरकार गांधी जयंती के बेरा म गांधी से ज्यादा गोडसे के बात करत हे, जानबूझ के, के जनता के, हमर छत्तीसगढ़ के भोले भाले मनखे मन के ये ध्यान भटकाए के कोशिश करत हे। अउ जोन मोर तीसरा सवाल हे कि 15 साल म भाजपा के सरकार रहिन हे, जतका 15 साल म खदान मन के नीलामी नइ होय रहिस, एमन 8 महीने म कर दे। हमर छत्तीसगढ़ ला अदानीगढ़ बनात हे। नहीं तो भूपेश बघेल जब विपक्ष म रहिस हे, जब बीजेपी के सरकार रहिस हे, तो भूपेश बघेल जी खुद एकर विरोध करत रहिस हे कि खदान ला अडानी ला नहीं मिलना चाहिए। अउ अभी सुने म आथे कि अउ जब सरकार में आ गए हे, तो वही बूता करत हे। रमन सिंह के रास्ते म, रमन सिंह के रद्दा म रेंगत हे ये। वही दारू ला बेचने के काम करत हे, खदान के नीलामी के काम करत हे। ये तो सब होवत हे, मगर आप मन के पार्टी का करत हे, एकर विरोध स्वरूप का करत हे? क्षेत्रीय दल होए के नाते हमर पार्टी छत्तीसगढ़ जनता कांग्रेस जे पार्टी प्रदेश म सबले प्रखरता के संग विपक्ष के भूमिका निभावत हे। अउ तेकर बर मोर बाबूजी के ऊपर, मोर ऊपर, तोला नहीं सकंव त तोर पेट के पीला ला देखबो, ए सिद्धांत म सरकार फर्जी केस बनावत हे। मतलब आप मन सीधा साधा कहत हव कि बदलापुर के राजनीति अब अपनात हे सरकार ह, आप मन के ऊपर, आप मन के परिवार के ऊपर। विशुद्ध रूप से केवल एमन बदले के काम करत हे, जबकि बोलत रहिन कि हमन बदलाव के बूता करव। बदलाव नहीं लाना चाहत हे, ये बदले के रास्ते म चलत हे। एक बात, चुनाव चलत हे, अभी उपचुनाव चलत हे, जो अभी दंतेवाड़ा म होइस हे, आप मन के प्रत्याशी रहिस हे सुमित कर्मा, उतना अच्छा प्रदर्शन नहीं कर पाइस, तो चित्रकूट म आप मन के का हे? सुने में भी आइन कि आप मन ला वहाँ जाए बर, रोके बर, मोर बाबूजी बीमार रहिस हे, मैं जेल म रहेंव। एमन हमर जिला अध्यक्ष ला, हमर प्रत्याशी ला खरीदे के कोशिश करत रहिन। प्रत्याशी ला तो नहीं खरीद पाइन, लेकिन जिला अध्यक्ष के संग ओमन कर दिस। अंत म हमर पार्टी के जोन संगठन हे, उही नहीं बचिस रहिस दंतेवाड़ा। वहाँ भी खरीद फरोख्त हो, ऐसे कहा? पूरा खुलेआम उही काम ये मन चित्रकूट म करत हे। पर अब मैं रिहा हो गए हंव, मोला जमानत मिल गए हे। न्यायपालिका एक बार फिर से सिद्ध कर दे हे कि हमर छत्तीसगढ़ म जंगल के राज नहीं चलत हे, भारत के संविधान अउ कानून के राज चलत हे। तो पहली तो आप मन कहत रहे, जमानत मिले के पहली के छत्तीसगढ़ म जंगल राज हे, अब जमानत मिले के बाद आप मन कानून के राज आ गए, ऐसे बोलत हे। न्यायपालिका म मोर आस्था हवे ना। जब कार्यपालिका कोनो गलत बूता करत हे, अपन अधिकार क्षेत्र से बढ़ के काम करत हे, तब फिर न्यायपालिका के ये दायित्व हवे। हमर संविधान न्यायपालिका ला ये अधिकार दे हे कि कार्यपालिका ला ठीक कर दे। तो मतलब अब जमानत मिले के बाद जोश खरोश के साथ चित्रकूट के रण ला भेदे बर अमित जोगी तैयार हे, इसे माने जाए? हमार मुख्यमंत्री जी गांधी जयंती म एक ठन बात लिखत रहे, वो बोले रहिन कि गांधी जी अपन जेल यात्रा ला हताशा के अंधेरे म डूबने नहीं दिस, लेकिन जब भी वो हा जेल से बाहर निकलिस, तो एक नवा संघर्ष के बिगुल फूंकते निकलिस। तो हमर अब नवा संघर्ष चालू होवत हे, भ्रष्टाचार के खिलाफ, गौ हत्या के खिलाफ, बेरोजगारी के खिलाफ, शराबखोरी के खिलाफ, वादा खिलाफी के खिलाफ। हमन अब नवा संघर्ष जनता के आदेश अनुसार चालू करबो। तो चित्रकूट के प्रत्याशी तय हो गए आप मन के? चित्रकूट के हमार तो सबले पहली रहिस हे घोषणा, हमार प्रत्याशी तो सबले पहली तय हो गए। अउ एक राउंड वो पूरा घूम ले हे। अब मैं जात हूँ, परन दिन मैं पहुँचूँ वहाँ, अउ दमखम के संग। हमर करा संसाधन नहीं हवे, हमर करा सत्ता बल नहीं हवे, धन बल नहीं हवे, बाहुबल नहीं हवे, लेकिन हमर ऊपर छत्तीसगढ़ के जनता के आशीर्वाद हे। आखिरी में एक प्रश्न, आप मन के स्वास्थ्य अभी कैसे हे? बेहतर हे। हफ्ते 10 दिन बाद मैं जाहूँ बाहिर, पूरा फिट होके फिर लौटहूँ। तो देखा संगी हो, हमर संग रहिस हे जनता जोगी कांग्रेस के अमित जोगी जी, जेन अभी अभी जमानत म रिहा होए और जोश खरोश के साथ फिर मैदान म डटे के बात कहत हे। भूपेश सरकार ऊपर कई सारा आरोप प्रत्यारोप लगाए हे। नवीन देवांगन, न्यूज़ 36। चला।